प्रिया, सूट पसंद आ गया ना बेटा? हाँ माँ, बढ़िया है। राखी, तू तो अपने पसंद के ल्या रही है ना? हाँ माँ, कति बढ़िया जच गए। ठीक सै। अर वा साड़ी भी घाल ली ने, जो मॉल में ल्याए दुआ के? हाँ, घाल ली भाई। ठीक सै। तो ले काढ दे बटेऊ को। न्यू है प्रिया, तू तो बेबे साड़ी सुड़ी सी बांधती कोन्या, अर फेर तन्ने शौक भी कोन्या ब्याह तै, अर या सारी हाण बाहर रह है। कोई ना, के खर्चा करने दिए। ले ले बेटा, ये तो सोणो सै। ठीक है मम्मी, कोई ना। ले आंदी है। ले बेटा। माँ, 600 और मिला के पूरे 1100 ही कर दियो। बेटा, तीन चार पैंट बुशर्ट ले आया सुथरी सुथरी। अच्छा। हाँ। के बात प्रिया, तू किमे माड़ा मन कर रही है? ना भाई, इसी कोई बात कोन्या। तू न्यू ना सोचिए अक राखी के इतने बैग तैयार कर रखे हैं। इब एक बात बता, तेरे तो सासू कोन्या, अक ले भाई ओड़े जाके तन्ने किसे दी दिखाणा है, अर इसके तो सासू है, जांते के साथ न्यू देखेगी पीहर आळां ने के दिया है। जाए तो है यो सब, ठीक सै। सासू तो कोन्या भाई मेरे, पर अड़ोसण पड़ोसण तो है, काकी ताई तो है, वे तो देखे हैं पीहर तै के ल्याई अर के ना। अड़ोसण पड़ोसण कौन इतना कोई इतना फालतू मतलब ना रखा करे, घणा तो सासू का ही होया करे। और बूढ़ी जिंदी होंदी तो आवे बेटी, तेरे धोरै कौन आंदा होगा? सही बात है, कोई बात कोनी जी, चालां फिर, क्यों लेट करा? हाँ, अर माँ, बात तो थम न्यू करो हो, ज्यूकर ये सारे बैग थमने राखी की सासू के भरे हैं, सामान तो सारा इनमें राखी का ही है। मौसी की तो एक साड़ी के एक सूट होगा बस। ना बेटी, इसकी दुरानी तो तेरा जी बळा है के, इब न्यू बता दे। ना ना भाई, मेरा क्यों जी बळा था, भगवान की दया तै सब क्यां के ठाठ है, दो टाइम की रोटी खावां सुख तै बस, और क्या चाहिए? प्रिया बेटा, जो जिसे घर में दे रखी है ना, उतना ही सामान दिया जाया करे, अपना करम करम हो है बाळक का। हाँ बाबू। अर फिर छोटी भी तो है बेटा या तेरे तै। माँ, मैं तो कुछ कहती ए कोन्या। चलांगे। कोई बात नहीं, अगली बार प्रिया ने दे दी दो सूट फालतू। ठीक सै। कोई नहीं, कोई नहीं, न्यू चलते रहें जी, तो चलना। कोई बात ना जी, आप तो मोटरसाइकिल ल्या रहे हो, लिकड़ जाओ, क्यों जाडा करो हो? ये तो गाड़ी ल्या रहे हैं, जब जी करेगा जब निकल लेंगे। ठीक सै, फिर मैं प्रिया ने छोड़ आऊं उड़े ताईं। ठीक सै। ओ, आ जाओ। ठीक है, राम राम। इस डटता। कद्दे कोन डटे, आज के नई बात सै फिर। कोई बात ना, जाण दे, वो भी के ले रहा है यो। सै किम्मे ना ले रहा हो। बाबू, बेटे, ध्यान राखियो अपना, गोली दवाई टेम ते लियो। ठीक है बेटा। चल। हाँ, रुक जा बेटा। इनकी क्या जरूरत है जी? समझो बाबा जी, आप सुनो मेरी बात, एक बात तो सुनो मेरी। मेरा मन में कोई फर्क कोनी। 10 रुपये बतेरे हो मान के। मैं, सुनो। सुनो, सुनो, मेरे पर तो किमे सै कोनी, एक आशीर्वाद सै। तो आशीर्वाद बतेरा, पैसा, सुनो मेरी बात। देखो। कोई बात नहीं, पैसा कोई बात कोनी। मेरी बेटी ने कोई परेशानी ना दियो, क्यों तेरी सासू का बेरा तमने, मेरी तो चालण कोनी घर में। अरे लाडो, खुश रहिए, मेरी कोई चिंता ना करियो, मैं ठीक सूं। अपना ध्यान रखियो। अरे बेटा, रख ले, के बेरा मैं कितने दिन खातर बैठे आऊं। मन्ने तो दोनों बेटे बराबर सैं और दोनों बेटे बराबर सैं, कोई फर्क कोनी मेरे मन में। लेकिन इनके बेरा नहीं के, चलो कोई ना, सब ठीक करा भगवान। बाबू, भाई भाभी की दिख जा, भाई भाभी की मोह ममता कम होया करे, पर माँ, माँ इतना फर्क थोड़ी कर दे बेटियां में। तैं क्यों एक सूट पकड़ा दिया? के मैं इससे लायक थी बाबू? राखी के चार पांच झोले भर दिए। मेरे नू दुख कोना बाबू, हाँ, उसतै ज्यादा दिया और मेरे तै कम दिया, पर उसका तो पहले ही भगवान ने घर भर राख्या है। क्या चीज की कमी है उसके ने? माँ ने मेरे सहारा लाणा चाहिए, और माँ ने तो मैं नू तोड़ के फेंक राखी हूँ। बाबू, मैं या बात तेरे कह के जाऊं, जब तक तू जीवे है ना, इतना ही तेरी बेटी इस घर में आवे है। तेरा मरदे ए मेरा पीर खत्म हो जाएगा। बस। नू ना बोले बेटा, पर पूरा भरोसा बटेऊ पे, तन्ने हमेशा खुश रखेगा और किसी बात की कमी नहीं आने देगा। बाबू। परमात्मा तेरे के लिए है, सच्चे इंसान के लिए भगवान होया करे। माँ बाप की कमी कोई पूरी ना कर सकता बाबू। और मैं नू नहीं कहती माँ ने, तू हमने लेन देन में बराबर रख। चल, उसके कर्म ठाडे थे, वो ठाडे घर में ब्याही गई, तो इसका मतलब यो थोड़ी है अक माँ प्यार प्रेम में भी दुमात करेगी। बेटा, उसकी तो मैं के बताऊं, कद मेरी कदर कोनी करी। कोई बात ना जी, न्यू चल करा। ये तो अपनी इच्छा की बात है। हाँ, ध्यान तै जाइए बेटा। प्यार प्रेम में किसे कर ले। ध्यान तै जाइए बेटा, हैं? बैठ के लेट कर। बाबू, ध्यान रखियो अपना। ठीक है बेटा। उनने बेरा था के 500 रुपये थारी गोज में थे, ना, ना, देखेंगे, ले जाओ थम। ना, उनने कोनी बेरा था, मन्ने अपने बचा बचा के, तमाकू तमूकू, बीड़ी बीड़ी बचा के बेटा, मन्ने लको राखे थे। ठीक है ना? और ध्यान से रहियो। ठीक है, ठीक है। किमे ना कहियो जाके बाबू। ना मेरे लाडो, के कहूंगा मैं? कुछ नहीं कहना मैंने। ध्यान रखियो अपना, हाँ? ये बाट देखेंगे, जाओ बेटा। ठीक है। बैठ। बैठ ले। रुक जाओ जी आज तो। परवीन, तू समझ्या कर, मन्ने काम भतेरे हैं घरां। हाँ भाई, जाणा जरूरी है आज, सासू की काम बाट तो देखे। सन्नू है, आज रुक जाओ, बोलांगे, बतलावांगे। बोलण बतलाण वाला भी काम, इस तरह न्यारा भी काम होया करे तन्ने बेरा। कर लेगी तेरी माँ काम, के काम होया करे सै? डट जाओ बेटा। अरे फिर थारा तो नौकर काम करे, जरूरी थोड़ी है थारा जाणा। माँ का जी कोनी लागे अकेली का। तू जा पहले, बटेऊ का जाण का जी ना करता, तेरा ही पता। के कुत्ता पाटा था गल्ला गल्ला जाण का, हैं? आड़े कोनी सर पुचकार की विदा होगी थी। छोड़्या गली तक, के मन्ने आड़े के करणा था बता। छोड़्या गली तक। 2 मिनट लागे छोरी ने, चाहिए सारे बैठ गए भाई, कोई आया भी कोनी गली। तो छोड़ण ने वो हेलीकॉप्टर लेके कोनी आ रही थी, मोटरसाइकिल पर आ रही थी, आड़े नाके खड़ी, चले जाऊं लेके। अर के संदूक ले रही थी वा, अक वा धर के आ गया है। कोई बात नहीं, बेटी है वा भी। ठीक सै। तो फिर हमको अपना तो ढाई चावल न्यारे रांधणे सै। हाँ बेटा, रुक जाओ आज। कोनी पापा जी। क्या है तो? ना, काम बहुत है घरां ना, बिजनेस ते रिलेटेड। एक काम करियो, तो 2-4 दिन रुक के ना फिर आ जियो। करांगे ट्राई। बाकी ठीक है बेटा। ठीक है बाबा। हाँ। ठीक है। ठीक। वक्त बार चले जाओ फिर। माँ, धरवा दे। ठा ले ना बैग, खड़ी कर। बैग ठा लियो एक आधा। ले मैं धरवा के। सुणा है के? मैं न्यू कहूँ थी, आज प्रिया गेल्यां किमे अजीब सा ना लगा आपां ने करया जो। के कर दिया अजीब सा? फिर और के अजीब सा तन्ने लाग्या? एक बेबे तै तो इतना देवां, और एक बेचारी वो एक पैंट बुशर्ट दे के तोर दी, वो भी घर का। तो एक बात बता, जिसा वा ल्यावेगी, उसा ही तो ले जावेगी। तो अगली का ना ब्योंत इतना तो थम। मैं मानूं उसका ब्योंत कोन्या, पर तू न्यू भी तो देख ले, ये हम उसने दे देंगे, तो उसका लालच कोन्या हो जाएगा? तो पीहर तो मेरा भी है, अगर कल ने मेरे माँ बाप न्यू करण लग गए, तो मेरे पे के बीतेगी? भर भर के झोले ले जावे तू जावे जब, ठीक सै। अर वा एक दर्जन केले ले आवे सै, वो पैंट का टुकड़ा ले आवे सै 2 मीटर का, उन्ने न्यू शर्म कोनी आती कि तू के लेके चालण लाग रही है? और उसने देख तू राखी ने, राखी और सीनू तो कती न्यू भर भर के झोले ले आवे हैं, अलग अलग टाइप के फल फ्रूट, ठीक है। और मेरे सिमे सिमाए लत्ते, जींस की पैंट, जो ट्रेंडिंग में चाल रही हैं। जिसा अगली का ब्योंत है, तू कहण लाग रहा है पैंट का टुकड़ा। ब्योंत बनाए तो होया करे, नीत का भी फर्क होया करे, ठीक सै। नीत कोन्या उसकी, कदे तू न्यू सोचती हो। उनका ब्योंत कोन्या इतना, बेचारा वो दिहाड़ी मजदूरी करण लाग रहा, तू उन पैंट बुशर्टां ने टुकड़े कहण लाग रहा है, गए का मान रखना चाहिए, चाहे किमे ल्याती हो वो। इतनी फालतू ना बोल, तेरे ते इतनी फालतू बोलण की किसी ने कही है कोन्या, जो तू बोलण लाग रही है, ठीक सै। पर मन्ने घणा अजीब लग गया तो यो। तन्ने अजीब लग गया, तेरे अजीब लागणे तो क्यों है? अरे तेरे भी तो देखे तू कितने सुथरे सुथरे सूट ल्यावे, साड़ी ल्यावे है, आवे है जब, वा ल्याई आज तक रे ओड़ कातर भी तेरी खातर। मैं मानूं हूँ, अब तेरी सोच कड़े ती जा रही है, पर इतनी ना सोचे, जितना तेरा काम है ना उतना ही कर ले। ठीक सै, पर जो थमने आज करा ना, वो मन्ने अच्छा ना लाग्या। अर एक गरीब के ब्याह राखी, एक अमीर के ब्याह राखी, मानूं मैं इस बात ने, पर थम तो अपनी कानी तै वो ना करो, थम तो दोनों ने बराबर रखो। तो हमने तो बराबर राख राखी है, जिसा उसती देना चाहिए उसा उसती दे दिया, जिसा उसती देना चाहिए उसा उसती दे दिया। हमने के फर्क कर दिया, न्यू बता दे तू। घणा दिमाग ने ना चलाया करे, जितना तेरा दिमाग सै ना उतना यूज कर ले। और बेटा, तेरे ससुराल में सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया बाबू, एकदम। बेटा, एक बात बता, बहुड़िया किमे उदास सी लागे थी मन्ने। उदास तो बाबू जी तो दुख पाओ करता है ना। देख बेटा, पहले भी कई बार आ ली, लेकिन जो आज उदासी थी ना, उसी उदासी पहले कदे कोनी देखी मैंने। चालती रहे तो बाबू, उसका बाबू मिल गया था, आंदे हाण विदा करा था, थोड़ा ज्यादा इमोशनल होगी। चलो बेटा, कोई बात कोनी। जब कई कई दिन में जा है ना, माँ बाप का जी दुख पावे, बेटे का जी दुख पावे। वो पैसा वाली बात करी के बाबू बाणिए तै? बेटा, बात तो करी है, आजकल टरकाव है। देगा कि नहीं देगा? पैसे दे तो देगा, लेकिन लेंदे हाण मन्ने डर लागे है। काम ना चाले ना, फिर आपां कित तै देवांगे, कर्जदार हो जावांगे बेटा। काम क्यों ना चलेगा बाबू, मेहनत करांगे पूरी। पहले न्यू सोचण लाग रहा फेल हो जा। बेटा, ये भगवान भी है ना, भरता नै भरया करे अर खाली करता नै खाली करया करे। अर 10,000 की नौकरी करे है अर बड़ा बढ़िया काम चल रहा है। पूरी जिंदगी 10,000 में काम चल जाए बाबू? बेटा, थोड़ी बहुत तनख्वाह बढ़ेगी, ये त्योहार आवै है, 1000-2000 रुपये और बढ़ा देगा। बाबू, मैं तार दूंगा रुपये, तन्नै डर लागे तो, ठीक सै, मन्नै रुपये ल्याके दे दे, काम करना है बस। बेटा, उधार पीसे लेके अर आपां कारोबार छेड़ांगे, मन्नै डर लागे। मन्नै भरोसा बाबू अपने आप पे, मैं कमा लूंगा, अगले के तार भी दूंगा। बेटा, पहले आपां गरीबी तोड़ राखी है। तो बाबू, मैं कहण लाग रहा, लिख के ले ले चाहे मेरे पे तू, मन्नै तारने, मैं तार दूंगा। चल बेटा, तेरे पे मन्नै भरोसा है, कोई बात कोनी। कल फिर मैं जाऊंगा, ले आऊंगा उधार पैसे और के। हाँ, ले ले रुपये बाबू। कितना काम चल जाएगा? 7-8 लाख रुपये में। 7-8 लाख। ठीक है बेटा। ठीक है। कोशिश करूंगा। और 1 साल का टाइम ले लियो। कोई बात नहीं। करते हैं। के कान ला रही है तू, हमारा रोटी क्यों बना ले? कान साची लगा रही हूँ, बाबू ठीक कह है, रहण दो थम इन चक्करां नै। 7-8 लाख रुपये थोड़े कोनी होवे, काल नै नुकसान खा गए ना, तो कित्ते तै पूरे कोनी होंगे। जमीन जायदाद भी कोनी अपणे तो इतनी, बाकी तो गहने टेक के बेच बाच के तार देंगे। तो बाबू नै बताया बात, ताले कर दिया बाबू रुपये लेने की। मैं तो के बताऊं, के बोलती सुथरी लागूं बीच में, पर थम। अरे मन्नै से करदा ना, वह भी कबाबी ना, के हो जा बता, फेल हो जा काम। क्या तै यार इसी सोचा है, कम से कम सोच तो बढ़िया। अच्छा, बढ़िया सोचण तै बढ़िया काम होगा, हैं? होगा कि मेहनत करांगे, के दिक्कत है बता? तो के जरूरी है, घर का काम चाल रहा है अपना, बात खत्म। तन्नै भी बेरा है के जरूरत सै अर के नहीं, ठीक? पूरी जिंदगी गरीबी में काट देंगे। ये तो घर का जुगाड़ ही सारा तन्नै देख लिया होगा। ऊपर तो तेरे घरां जावां, कितनी की इज्जत हो तेरी। एक बार सुथनी तेरे हाथ में टेक दी, उसके चार पांच बैग भर राखे। जी तो तेरा दुख पावै बेरा है मन्नै, तू ना बोले तो। क्या हो गया तो कोई बात ना, मेरे घर में तो मेरी इज्जत है ना, उड़ै कौन करवानी मन्नै अपनी इज्जत। और बापू जी में इतना आना जाना, मैं जाण की टाल कर दूंगी फिर टाल उनका। ना होया करे पीहर में जाने की, ठीक है? जब ये सोचूं, दो पैसे बढ़िया कमा ले, अपनी भी इज्जत होया करेगी, टेंशन ना ले। तेरे गैल मन्नै 100 रुपये दिखाऊं है, उन्नै 500 धरा, तन्नै मेरा दूं, ठीक? लेकिन मन्नै तो कोई बात ना भाई, 10 रुपये दे, मान सम्मान हो, किमे बात कोनी। लेकिन तेरे कान देखूं, अच्छा कोनी लागे। एक नै तो बैग भर भर दे, एक नै एक सूट पकड़ाऊं। कोई ना। सब बढ़िया हो, टेंशन ना ले तू, ठीक सै? बात तो वे बैग ना भर के देंदे, तो के मैं पैर ओढ़ के मन के कोनी काटती? मैं भाई कहूँ ना, न्यू तो इतना तो भगवान दे है आपां नै, फिर इज्जत इज्जत हो है, ठीक सै? चलो, अगर थमनै लागे है सच में एक काम हो जाएगा कामयाब और कमा निकलोगे, तो ठा लो रिस्क। कमा लेंगे, कमा लेंगे, कोई रिस्क ना है। रिस्क वो आ रहा, लेकिन सट्टम लगा दिया, काम धंधा में लगावां, कोई रिस्क ना, ठीक सै? रोटी राटी खुआ दे, बना ले। हाँ बेटा, ससुराल में जी लाग गया तेरा तो खूब। ए माँ, जी तो अगले खातिरदारी इतनी करे। हैं, और मोटा भी होया भाई। अर नू बता, तेरी सासू ने टिक्के कितने दिए? के बतलान लाग रहे हो दोनों? ए बेटी, नू कहूँ सूं, हाँ बेटा, जी लाग गया सासरे में? नू कह, खूब सेवा पानी करी। आए, तेरी माँ ने तो दिया भी बहुत घणा सै बेबे, कितने सूट गरम मेरे, तेरे, हैं, और तेरे बाबू के निरा ए दिया सै। हाँ माँ, खूब देवे, कोई कमी हो तो बता दियो, मैं कह दूंगी फोन करके भाई ते। बेटी, भतेरा दिया सै, दोनों बाहणां ते इतना दिया सै के तेरी माँ ने? और माँ, किसी बात करे, उसते तो और फालतू देवे है, उसका नरम ब्योंत है, थोड़ा सहारा लाग जा उसके भी। ए बेटी, अच्छी बात सै, देना भी चाहिए, हैं? और माँ। जिसका ब्योंत कम हो ना, उसका और सहारा लाना चाहिए, चाहे तो एक सूट कम ले आंदी बेटी। ना माँ, उसते तो मेरे ते भी घणा दिया है। हाँ, बहुत अच्छी बात है। अरे न्यू ए होनी चाहिए। और बेटा, टिक्के में कुकर के गए, ओड़ सोड़ तो नहीं कर दी? ना माँ। अच्छा। खुला दिल के आदमी है। देखे? भाई माँ, मैं तो गया नहीं। हाँ। सब किमे आगे तो आगे। हाँ। कदे पकोड़े ले आए, कदे किमे ले आए, कदे किमे। भाई हाँ माँ, बेटा, छकाई राखे ना तो। जमाई के भुंडे लाग्या करें, जमाई तो बेटियां ते भी अच्छे लागें सैं। पर भाई माँ, तेरा हाथ वाला टेस्ट कोनी आया, मन्नै तो बाजरे की रोटी पो ले माँ, चटनी धर के वो खाने का जी कर जाएगा। मैं न्यू कहूँ, चण्या का साग ल्या री सूं, और लहसुन और गेर के ना दही और चटनी बना के ना, और तन्नै बाजरे की रोटी खुआऊंगी और ऊपर धरूंगी लूणी घी। आज तो माँ के हाथ की खाऊंगी बाजरे की रोटी। खाइए बेटा। और मैं तो बहुत बढ़िया खुश हूँ। और थारे घर के सारे ठीक सैं ना? हाँ, सब ठीक है माँ। चलो, मालिक खुश राखे भाई, उन्हें देख कितना ध्यान राखे हमारा। या हो है बेटा नीत बढ़िया। और मेरी माँ राम राम भी देवे थी माँ। ए बेटी, राम राम तन्ने भी, उसने भी। आ ले, तेरा सिर सासू तो राम राम दिए। बेटा, उसने भी, भगवान ने भी, मैं तो दोनों ने राम राम करूंगी। ठीक सै ना? हाँ माँ, ठीक सै। हाँ, और तू नू कर, चा बना ले एक बार थोड़ी मेरे खातर। ठीक सै माँ, मैं चा लाऊं। हाँ। इन्हें बंद कर दिया, 10 बार कह राखी है, कुत्ते बड़ जाए। फिर के कुत्ते टूम ठा के ले जाएंगे, अड़े तै एक दो रोटी खा जाए बेचारे। वो मैं न्यू कहूँ था कि मैं 3-4 लाख रुपये दे दे, दुकान रेडी करवा लियूं, फिर सामान सुमान भी गेरांगे। फिर तम तो न्यू कहो थे, पर दुकान टोण में टेम लागेगा, आज दुकान भी पागी? पागी दुकान, एक भाई ने बता दी, वो कर रहा था, फिर वो करना रहा काम भी। कितना के किराया दुकान का? या 25,000 रुपये। 25,000 रुपये? तो बाजार में और 2000 रुपये मिल लगेंगे। फिर जगह तो इसी है ना, जड़े आते जाते हो लोग है, काम चलण की बढ़िया। देखो, तम तावलबाजी मत करो, और बाबू भी बेरा ना कित जा रहा है। तो मेरे तै ज्यादा समझदार है के? वा बात कोन कहती, बाबू ने बेरा कित ली है दुकान? ओए तेरी का, मन्ने तो आज देखी है, बाबू ने बेरा है, दिखा लूंगा पाछे। कितने लेने हैं? 4 लाख लिया। सारे सवाल जवाब आज कर लिए। मरे हुए जो शख्स दोबारा। वो पीसे कोनी अलमारी में। पीसे कोनी अलमारी में? रे दाम देख, पागल हो रही के, मरवाओगी के? थम चलो एक बार। मैं इसमें तो भी दो ढंगा का चाल है। मन्ने अलमारी के अलावा किते रुपये ना धरे, ना मैं किते बाहर गई, ताला लगा के गई हूँ, तो 1 रुपया भी कोनी उड़े। जमा मरण वाले काम करवा दिए तन्ने। जब बेहतर दिए, मैं संभाल के धरे ताले भीतर। और मन्ने आप तै न्यू कही थी, घर ने ल्या के ना धरो या रकम, थमने भी गल में धरे हूँ। बेरा कोनी के लिखा किस्मत में, भगवान जाने। जमा मरण हो गया, कितने जोगे ना रहे। किन्ने के करां के, वे तो एक बार बाबू तै बात करके देखो। पागल हो रही के, बाबू तै बात करके देखो। बाबू का पहले अटैक की दिक्कत सै, सुनते मर जा बाबू तो। ये तो पीहर आले पहले ही मजे लेते रहे, ये क्यां की मदद करेंगे? मैं तो उनते भी कहण जोगी कोनी, पर बूझूं आप तै, एक बार कह के देखूं के माँ होता है। पागल सै के, वे किम्मे ना देवे, वे तन्ने दो तिल दे के राजी कोनी, पैसे देंगे। सुनो, राखी तै बात करूंगी, बाण तो बाण का दुख समझेगी ना। राखी बात करेगी माँ तै, किमे सीनू सारा लगा देगा, किमे परवीन सारा लगा देगा, तो थोड़े बहुत तो उल्टे होंगे। तो बात वैसे कर ले, लेकिन गरीब का कोई ना होता, या बात समझ ले। के के सोचा था तेरे खातर, पैसे कमा के ना तेरे घर आ जावांगे, तन्ने इज्जत तै देखेंगे, मेरा भी मान सम्मान बढ़ेगा। बाबू खातर बहन के के ल्याऊंगा। क्या है, पानी फिर गया। शादी कर मर जाऊं तो ठीक हो जा। किसी बात करण लाग रहे हो? मरना कोई समाधान थोड़ी है। और मेरे दिमाग में तो भी यही बात आवे है कि मैं घर ने बात करके देखूं, के बेरा उनने में राम बड़ जा, कर दें अपनी मदद। जरूरी थोड़ी है हर बार बेइज्जती करें तो इब भी बेइज्जती करके काढेंगे। चलो, बाबू के आण तै पहले पहले आप ही घर ने चाल आवां। चल। बालक किन्ने जा रहे सारे, कोई ना दिखता। आड़े सै, बालक कित जा थे, घेर में जा रहे होंगे का? कित गए? आगे लो। थे माँ। आड़े थे के? मैं न्यू कहूँ था, मैं 5-6 लाख रुपये धरे हैं घर ने, ले दे दे उन्हें, बैंक में गिरवा आऊं। बैंक में घणा ब्याज देवेगा। मैं ब्याज तो कोन दिवाड़ा, इतना कैश के करेगी तू घर ने? तो चाहिए तो तन्ने 40-50 हजार रुपये राख ले ना, बाकी बैंक में गिरवा आवांगे। ना, वो देने हैं मन्ने। देने हैं? हाँ, 3 रुपये सैकड़ा ब्याज पे दिया करूँ, उसे तो देने हैं। वो पीछे आ गए थे, फिर आ जाएंगे फिर। माँ, तू कोई इसे ब्याज पे देगी, सारे रुपये जाएंगे डूब। कोई ना दे माँ पाछे। भाई, 3-3 रुपये सैकड़ा क्यों मारोगी? तो अगले का ब्याह सै जी, ले जा हाट में। तो ब्याह में तो मदद और करनी चाहिए। हम 3-3 रुपये सैकड़ा ला, 2-2 रुपये दुनिया देने लाग। फिर तू तो एक काम करने लाग जा, रुपये देकर लोगां ने भूलने लाग जा। किसी बात करे? हमारे हाथ करी धरती में टिकवा दे। मेरे दो कुर्ते पजामे ले दिए भाई, ये पड़े हैं। तो कुर्ते पजामे तो ले जाएंगे बाबू, हम नाटदे कोन्या तेरे ते। ठीक है। पर पैसे ओड़े दिए जाया कर, जड़े तन्ने दिखा भाई, आड़े तो हमने फायदा होगा। पहला काम यो है, तेरे बाबू ने कुर्ते पजामे दिवा लेगी तड़के ही। कुर्ते पजामे तो मैं हाँ, दिवा लेऊंगा। और सिमवाने भी कर ले। शाम ने दिवा लेऊंगा बाबू। हाँ। ब्याज बेटा अच्छा ना बताया करना। तो बाबू, आजकल दुनिया करे है फाइनेंस का काम, हम तो फिर भी हूँ गांव में भाईचारे में दे भाई, समझ में नहीं आंदी 10-10 रुपये सैकड़े पे लोग ठावें ब्याज पर, ना बेरा होते। और तो फिर भी लोग ना पाछे रवावें भी हैं देती आणा। ए बेटी, कद्दे की उठ बैठ सै, आज की कोनी वा, तेरे दादा की उठ बैठ सै। घणे धर्मात्मा। हाँ। घणा धन उबला है के? ठीक सै भाई, ठीक है। आई जब तो तेरी दादी भी दिया करदी, और उसे गैल मेरी उठ बैठ सै, कित्ते कोन जा उनका रुपये। मैंने कहा, छोरी ने दिया, थोड़े ब्याज कम ला लियो, कोई बात नहीं, सोच लियो, कन्यादान के ए माँ, ठीक सै, 2 रुपये सैकड़े पे दे दिए। ठीक सै, 2 रुपये दे दूंगी। दो फिर भी। ठीक है। और 5100 रुपये कन्यादान का लेगी। ठीक सै। बस, बस राजीव। ठीक सै। तो कुर्ता पजामा दिवाण जाओ ना, दो सूट भी ले दी बेटा, वो धर आऊंगी। एक पैंट बुशर्ट तो घरां पड़ी सै। ले आ दूंगा मैं। हाँ। और बता दे बाबू। बस। दवाई पाणी? ठीक सै, दवाई। ठीक सै, दवाई पाणी खत्म हो रही सै के? ना, सै पड़ी सै बस। धरी है दो दिन की तो भाई, फिर ले दिए। दो दिन फिर ले हांडूंगा के, आज चल जब गैल ले आइए। चल पड़े। हाँ। चेकअप करा ल्याइए, न्यू ना ल्याओ भाई, रोज 15 दिन की दवाई ल्याके गेर दे है, एक आधी बार चेकअप भी होणा चाहिए। चेकअप तो होए हम, और चेकअप बिना दवाई कौन दे था? ना, ना, पीछे को न्यू ले आए थे तम। तो पीछे ना जरूरत होगी चेकअप की, के जरूरी सै फिर? तो ईब का जरूर दिखा के ले तेरे बाबू ने। ठीक सै, मैं दिखा ल्याऊंगा। और कर दियो, और अपनी न्यून तो न्यून कदे आड़े माफ कर दूंगी, चिंता ना कर, मन्नै धर राखे, ताला ला राख्या है। ठीक सै। ताला ला राख्या है। रोटी राटी खा ली के? खा ली भाई। और अपणे घर में तो जाओ भी कड़े सै, थारे हाथ में सारा सौदा। कित्ते कोन जांदे। बस तो फिर। देख तो परवीन, खेत कानी चला आया बैठा मैं। तेरे तो 70 रुपये कह रखी है। अब्बू। प्रिया। आ गई मेरी लाडली। आ जा बेटा, आ जा, राम राम। और कुर्सी करिए रोड में। आ जा बेटा। राम राम भाई। बैठ। भाई राम राम। राम राम, राम। बैठ जा बेटा, बैठ। माँ, अरे सुणे के? चाय बणा दे, प्रिया आ रही है। न्यू कित अचानक आई बेटा? प्रिया? राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सो, आप ठीक सो? ठीक सै भाभी? हाँ, तू बता। बैठ जा माँ, नूना हो ले भाई थोड़ा। सिमरन, चाय बना ले बेटा। बैठ जा माँ। हाँ बेटा। किस तरह चक्कर मारया? ठीक ठाक सैं सारे? ठीक के होंदे तो बाबू, म्हारे घर नहीं होंदे हम, उरे के करण आते? के मतलब? ओ बाबू, मेरा ससुरा बाणिए पर रुपये लाया था 8 लाख। अच्छा। कोई घर का धंधा खोलण की सोचां थे। मन्ने वे रुपये अलमारी में धरे, अलमारी में रुपये ना पाए बाबू। 8 के 8 लाख रुपये घर तै गायब हो गए। तो तू घर कहाँ गया बेटी? बेरा ना पट रहा माँ। तो ताला तुला मारना चाहिए था बेटी तने, इसी बावली बात क्यों करी तने? सारे काम कर रखे माँ, और अलमारी का उल्टा ताला भी पाया मन्ने, नू नी ताला टूट्या पाया। चौधरी कित जा रहा था, वो तो घर नहीं रहे हैं। बाबू, खेत का भी काम चल रहा है, तो खेत में थे सारे। तो फिर बेबे, तू म्हारे धोरै के करण आई? भाई, थारे धोरै के करण आऊंगी, मदद मांगण आई हूँ किमे आधे पड़दे का थम सारा लगाओगे, किमे राखी के जाके आऊंगी, किमे वा सारा लाओगी। बाबू, म्हारे तो गति न्यू मान लो, कुआं में पड़ण आली राह हो गया। मेरे तो या जब जच गई थी, जब तू आराम कहानी सुनाण लाग रही थी, तेरे तो न्यू होगी, अगर 2-4 लाख रुपये परवीन धोरै ठा जाएंगे, 2-4 लाख रुपये राखी दे देगी, इससे तो बढ़िया कटोरा ही ठा लो। और तन्ने शर्म आनी चाहिए, इसने तो हम के कहवां, या तो इस घर की छोरी होगी, तन्ने कती ए शर्म ना आई, ठा के ना राख आ गया आड़े तू। मन्ने तो शर्म आवै थी जी, मैं तो इसे नाट्या भी था, रहण दे कोई बात ना, भुगतांगे। फिर या न्यू बोली ना, एक बार जाऊंगी मेरी माँ धोरै, मेरे भाई धोरै, मेरे बाप धोरै, किमे तो मदद करेंगे। मेरे तो एक बात समझ में ना आती, इन 8 लाख रुपये देवेगा कुण? अर ये चोरी का इल्जाम लगाण लाग रहे। परवीन, किमे मदद कर दे छोरी की। कितना कर दे बाबू मदद? अरे 5 लाख रुपये धरने धरे तो बताओ था। किधर हैं? वो तो ले गए ब्याह आले। ठीक है। कोई बात नहीं, फिर चाल, क्यों लेट करे? बैठो, बैठो बेटा, काम सै कोई मन्ने। परवीन, के काम हो गया माँ, जाण क्यों ना देती? तू भीतर ना। अरे चाय तो पियोगे, न्यू की ठीक सै, बैठ जाओ, भेजूं चाय बनवा के ने। आ जा है। बेटा, पीसे तो धरे थे, बेरा ना तेरी माँ झूठ बोल रही है, अक दे आई, बस मेरे बाबू, कहे थे। बस कोई ना। माँ, के बात हो रही है? क्यां तै ठा ले उनके बीच में तै? तेरा दिमाग कोनी ठीक सै, सारा दिमाग इसमें घाल लिया तने। न्यू कहूँ थी, सारे किल्ले रोड में आ रहे सैं, अर चली गई ना, वो बटेऊ इसा बेईमान सै, न्यू कहेगा, हिस्सा ले ले तेरा। अर इब तो आ रही सै, रोक ले अर तरवा ले अपना नाम। ये बात माँ तन्ने के लागे है, तरवा देगी कन ते? इब तो तरवा देगी या, अर घर ना चली जाएगी ना तो बेईमान ना आ जाएगा इसका। फिर तो माँ छोटी भी बुलानी पड़ेगी, जब बहू उतरेगी दोनों की। फिर कर दे फोन, आ जाएगी वा, घर के साधन सैं उनके तो। फिर सही है, छोटी ने तो सारा बेरा है, आपां किमे कमी ए कोन छोड़ दे उसके, वा तो राजी राजी तरवा देगी। दिक्कत तो इसकी है, इनका कोई ना किमे खाण पीण ने। तो जिद्दे तो कहूँ सूं। चल ठीक सै, तू एक काम कर, चाह चू तो दे दे उनने। ठीक सै, वो तो मैं बनवा दूंगी। थोड़ी सी आवभगत कर दे उसकी। ठीक सै। ठीक सै। ठीक सै। ले मैं कहूँ हूँ, तो राखी धोरै फोन करूँ हूँ मैं। कर दे, मैं जाऊँ रसोई का। बुलाऊँ हूँ मैं सीनू ने। ठीक सै, बुला ले। हाँ। ठीक सै। माँ, कई बार होगी तो और आखिर सीनू भी आ गया, हमने भी जाणा है, फिर वार हो जाएगी। म्हारे तो पहले ही थमने बेरा है, कितनी बड़ी कहाणी हो रही है घर में। जावांगे, बता दो के बात थी। बेटा, आई हुई है ना, जमीन तरवा जाओ, यो ही काम था। तो एकदम जमीन की किस तरह जी में आ गई? जी में के आओ जी बेबे, वाही बात सै, जमीन तरवाणी है, म्हारी ए जमीन सै। तो भाई, हम के किते खा के भाजां थे, नू बता। तो खा के तो कोनी भाजो, न्यू है बेबे, दोनों कट्ठी हो ही रही हो, तो तरवा दो। तो कौन सी बुढ़ी होगी भाई, हैं? तो करणा तो हमने है इनका, हम सुथरी ढाल करण लाग रहे हैं, किमे कमी लाग रही हो तो दोनों जणी न्यू बता दो कि भाई या कमी है। कोई ना भाई, कड़े कमी है, कड़े नहीं, उन बातां का तो थमने भी बेरा है, के जिक्र रह रहा है। बाकी जमीन तरवाणी थी तो थम मेरे तै पहले ही बता देते, मैं तो साइन कर जाती। मन्ने क्यों इतनी वार करी थमने? बेटा, सारयां के होया करे साइन, एकली के तेरे कोनी होवे। इसके भी तो होगे, राखी के भी, परवीन के भी, म्हारे भी। माँ, मेरी बाट तो झूठी देखो थे थम, मैं ना तरवाऊं जमीन। के मतलब? मतलब के, मैं ना तरवाऊं। क्यों? जमीन तो इसे की सै, ये हक तो इसका पड़े बेटी। हम ब्याह दी थ्या दी, लेणा देणा करण लाग रे, फिर तेरा के हक सै जमीन में? छोरी का भी तो बराबर का हक होवे माँ। तो बराबर का हक होवे तो हम तमने देण लाग रे, झोले भर भर के ले जाण लाग रे, भाण किमे कमी छोड़ां के, न्यू बता दे। परवीन, घणा स्याणा बनने की जरूरत ना है। हाईवे पे 1.5 करोड़ का किल्ला हो है, 1.5 करोड़ दे देगा के तू? तो किसी बात करो जी, लेण देण तो बुढ़ापे ती चालेगा, 1.5 करोड़ तो फालतू हो जाएगा वो। अर फेर आके सब किमे रह रहा है, भात छूत सके सब किमे करणा हमने। हमने ना चाहता थारा लेण देण, थारा धोरै रखो। राखी, किसी बात करण लाग रहे सीनू जी, तू समझाती क्यों ना? सही कवे है, गलत के कवे है? राखी, पर किल्ले लेके करेगी के बावली? वार तो भाई भाभियां तै पड़ेगी, पीहर तो माँ बाबू भाई भाभी तै है, जमीन जायदाद तै पीहर होया करे के? हाँ, बेरा है, घणा ही लेणा देणा करे है ये। जब तेरा ब्योंत ना था, 5 रुपए का सहारा लाया इसने? इनने ही मेरे ते या चीज सिखाई है कि पैसा सब कुछ है, रिश्ते ना। और मैं अपनी जमीन लेकर जाऊंगी। सीनू, समझा इसने, राखी ने थोड़ा बहुत। कुलदीप भाई, के बोले तै भी? तेरे एक पीसे का सहारा लाया के इनने? तन्ने तो सारी चीज देखी है, तू भी किस तरह बोले है? अरे देखी है यार, लेकिन बेरा के है, लोग तमने भी थूकेंगे। भाई की जमीन खागी बाहण, ठीक सै, अच्छा कोन लगा थारा, कमी थोड़ी क्यां की यार। अरे कमी की बात कोन्या, इनकै अक्कल लाणी जरूरी कोन्या के? या बात भी सही है। सही कहो सीनू जी। कुलदीप जी, माफ कर दो हमने, अक्कल लागी म्हारे, हमने कदे न्यू नहीं समझा अक आप भी इस घर के बटेऊ हो। हमने कदे आपकी इज्जत नहीं करी, कदे चाय पाणी की भी ना पूछी आप ताई ने, और इनकी कितनी इज्जत करी। कोई बात ना सीनू जी, इनकै अक्कल लाग गई, पर क्यों टाइम खराब करण लाग रहे हो? म्हारे सच में बहुत बड्डी कहाणी हो रही है घर में। साइन सुइन करो और अपने काम खत्म करके जावां हम भी म्हारे घर ने। देखो जी, अक्कल लागण की बात या है, ये इननै माफ करे, सौ बै करो, थम करो तो, लेकिन मैं नहीं छोड़ूं 1 रुपया भी मेरा, मैं अपनी जमीन ले आऊंगा। पर थारा के हक है, नू बताओ तो, राखी की जमीन है। राखी की है तो राखी मेरे तै न्यारी है के? हाँ, सही कह बेबे यो। राखी, आगे कोनी करे भाई भाभी नू, ना माँ बाबू नू करे, बराबर रखेंगे मन्ने भी। तू क्यां तै करण लाग रही है? भाई धोरै सारा के है, नू बता, वे किल्ले तो है। ना बेबे, मैं ना छोड़ूं एक भी। प्रिया, किसने समझा बेटी? इसका भरणा है कोनी भरदा, चाहे किम्मे दे दिया, अर तेरे तै कोनी दिया। तेरे बरगी बेटी होणी थी मेरे, इस बरगी निरभाग तो होणी ए नहीं थी। आज अक्कल लागी, हैं? हेलो। हाँ कुलदीप बेटा। हाँ बाबू। कित सो? ए, बस ससुराड़ में था बाबू। अरे बेटा, घर में कोई भी कोनी, ना बोड़िया घर ने। आ लिया के बाबू? आप घर ना आ गए के? हाँ, घर ना आ गया बेटा। कित जा रहे थे आप? बेटा, वो एसबीआई बैंक में है ना, और भीड़ घणी थी, और मैं को टाइम लग गया, रुपये जमा कराने चला गया मैं। पैसे क्यां के? पैसे क्यां के जमा करने गए थे? अरे बेटा, घर में कोई कोन था और ताला खुला पड़ा था, गेट भी खुला पड़ा था। मैं कहा, इन्हें कोई ठा ले जाएगा उरे तै, और तुम इतनी नेगलिजेंसी करो हो। और मैं बैंक में जमा कराया बेटा उन पैसा ने। अंदर रखे थे। अरे जी लिकड़न हो रहा। चलो कोई ना है बाबू। जल्दी आ जा बेटा, और चाय पानी बनानी है। ठीक है, आया, आया। के बात? ये बेरा पाट ग्या के बापू ने? अरे नहीं, तो? मैं रुपया 8 लाख बाबू बैंक में जमा कराने ले जा रहा था। ओहो। चोरी हो गए। ए बेटा, तू तो नू ए घबरा रही थी। देख भगवान ने कितनी डर रही थी या छोरी, देख लो। बाबू, हमने तो बेरा ही कोनी, हम तो लको रहे थे इस बात ने। मतलब, मेरे ससुरा का पहले हार्ट की दिक्कत है। इब रोवै क्यों सै बे? इब तो खुशी होगी, पीछे आगे कर प्रिया, माफ कर दे बेबे मन्ने भी। अरे एक काम कर, 5 लाख रुपया आड़े भी धरे हैं, वह भी ले जा। ना, ना भाई, दे दे भाई। काम चालू करना है तने, सुथरी ढाल चालू कर ले बेबे। और तू नू तो जी मैं ब्याह के दिया ही। और भी समझे मेरे। रुपये में न्यारे धर राखे सैं 5 लाख रुपये। घर की थम सलटो। और ना मेरे तै किसे दस्तक हो, मैं तो घर नै जाऊंगी। भाई, मैं फेर आ जाऊंगी एक दो दिन में। ना बेबे। राखी तै दाव बैठ के सुलह कर ल्यो थम। बेबे, तरवा दे जमीन इनकी, क्यों बिना मतलब की नई बात करे है। भाई, एक दो दिन में आके जमीन तरवा जाऊंगी, इब हमने जाण दे। तो बेटी, वो पीसे तो ल्या दे सिमरन। ना, ना माँ, हमने कुछ कोन चाहिए। देख ले, या बेटी है और या बेटी है। गलती होगी स्याणा मेरे तै। गलती के होगी? मैं तो पहले कह्या करता तन्ने। भाई, कई देर होगी थमने जमीन जमीन करते, ठीक है? और मैं ना तरवाऊं जमीन, और जमीन खातर फोन भी ना कर दियो म्हारे धोरे। बात सुण परवीन, थारा म्हारा रिश्ता था उरे तक ए। इब हम चाले, थम थारे अर हम म्हारे। चल। के कहवै है? राखी। इस ताहीं निरभाग तो होंदी है, मर जांदी ना तो ठीक था। न्यू ना बोलै, वा फिर भी छोरी है, कोई बात ना। इसी इसी छोरी होया करें बेटा। उसने के गलत कर दिया? छोरी तो वा थी जो पट दे सारी चीज करके चली जावे। अब पट दे न्यू बोली कि 2 दिन में आ जाऊंगी मैं। झोले भर भर दिया करदी, राख दी के तेरी इज्जत? उस बेचारी ताईं एक सूट ल्याया करदी, उस खातर रोंदी जाया करदी। ठीक सै, बोलो भीतर नै।